Create by Sarthak studio Kota. फोकटी गोबर में हाँ जाओगी बच्ची। चपला टूट गई जी, चपला ले रहा हूँ, सूट भी ले रहा हूँ। हमारी पुरानी पड़ी जी, फिर लाना चपला ना। हाय फ्रेंड्स, मैं Rajnikant Prajapati, director of Sarthak studio, और हर बार की बात इस बार फिर हम आपको एंटरटेनमेंट करने के लिए लेकर आए हैं नए कॉमेडी। तो देखते रहिए हमारे यूट्यूब चैनल सार्थक स्टूडियो को, लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करके हमें ज़रूर बताएं आपको कैसी लगी कॉमेडी। जय श्री राम। आका दिन भर वहाँ जार बट रहेगी, काम करन काय करन, बाड़ा गुट के दी न खांस लिया है ही ना लेगी तो लेगी खा लेगी माँ पड़ी रहेगी। अरे काम ही 12 पर आड़ी जे तू तड़ तड़ के सारा कपड़ा गंदा रहे तो धोया कोई न ने की ना न धोया कोमल ले। अरे तू उस छोरी के पाछे क्यों पड़ी रहे तू? काम तो करे ना, काम करे तो बेचारी बना माई बाप की छे पल रही छे, यहाँ तो काई हो गयो, दो रोटी तो खाई थारी। तो काम तो करे करना, काम न करे कर। अरे तू कर लेगी ना, कर लेगी, वहाँ काम काई मना करे छे काम में? क्या क्या काम करे जैसे काम करे उसे जतनो हो जाओ उतनो कर ले बापड़ी। दूसरा घर जाओगी खाल से। अरे वो तो दूसरा घर जाओगी तो सीख जाओगी अपना आप। देख सीखेगी जे, देख सीखेगी, लेगी और उनको पाछे पड़ जाओगी, लेगी उनको पाछे पड़ जाओगी तू। खाता ही खूंगू मुँह से, खाता ही खूंगू, खाता ही नखूं। ये बुलावा जाऊंगा खा बैठी होगी, खा खा बैठी होगी बापड़ी। उके भी काई काई तो इच्छा रही हो खेलबा कूदबा की, खेलबा का दमचकू वो तो काई हो गयो। अब तो ब्याह पर छोटी सी छोड़ मरिया जो के माई बाप बढ़िया मरिया काई न देखियो ना बापड़ी ने जिंदगी में हालताई काई न देखियो, रोटा खा लेगी मनमान और पड़ी रहेगी। अरे कसी मनमान खाओ चरी बापड़ी न तो लाडी काम कराओ न मैं काम कराओ। ओ दो रोटी खा ले जी में टुकड़ा तोड़ रही जवा, तू टुकड़ा तोड़ रही ना तो काई ओ टुकड़ा तोड़ रही जे बापड़ी है। जाओ बुला ले, आजा बुला ला। ओ रोगी उन्हें बापड़ी ने। अरे काई देखे छे तू दिन भरी फोन में? काई न देख रही, बस ऐसे ही चला रही थी। ऐसे ही चला रही थी, ऐसे ही चला रही थी। आखा दिन भर इन लेर बढ़ जाए, काम कौन करोगे? कत्ता सारा कपड़ा पड़िया छे। काम कर तो आगी थी मैं। हाँ से कर रही वो गंदा कपड़ा न पड़िया कर। वहाँ की ताने की कोई नो बर्तन वर्तन सब मांज रागी थी पहली। बर्तन मांज रागी आखा दिन भर वो लाडी करबो करेगी के मुँह करबो करूँ, खा लेगी तू बटी रहेगी, आखा दिन भर फोन चलाओगी। चाल खड़ी हो, काय काम करूं? चलो काटा कुटो समेट रात पानी आएगी। चलो चल। अरे काय करी छे तू? बोरो काट रही थी। ये कहता तो फोन देर बैठान दी तने। काय हो गयो? काय हो गयो जे? चलो आ गए ना भीतर, चलो छोरो आ गयो को रोटी रोटी मार जे। ये दा मुख काट रही थी। ये दा ये काय काम की छे? आखा दिन भर रोटी खा ले जे, बस फोन चलाबो करेगी आखा दिन भर फोन दा तारो ही। थने भी आची लाड बैठान मल चल माता पर बैठा ली तुम चल छोरा रोटी माल जे खाड़े खाड़ सारा बोर फोन ले तारो फोन न देख लियो का हाथ में। ओह नो। हां अब बड़े खाड़ जी सारो हाल तो गोबर उठानो छे। अटी काई रोरी छे फूट री छे के तारी आख्या उठी खाड़े ने खाड़ की तार लागती की अटी तो तना अगला बडानी उठी रो मर गया मारी छाती में छोड़ गया बाड़ा गोट के डी डीट खाड़ री छु, खाड़ री छु जे तू भी होता ही मर जाती, मर छाती में मूंग दल रही छे। ओह नो। बाहर उठ के दिखना खास या लिया है कताई बेगी बेगी भर ले आज तो बस गोबर उठानो छे। ढीलड़ा का छीलड़ा कर बटी रहेगी मजा मारा आराम सु बेगी बेगी कर काम सारो सो राजा बेगी सी यही मत रो। अरे चालो चाले नहीं आते ना काम पे भी नहीं जावा दियो। तड़के तड़के ये तेरी के वहाँ चला मार्केट में करके कर लिया अब तक सुबह की तो जानकारी को वहाँ चलेंगे आगी जी आगी ओ जो तो टाइम लगा तो काय करवा लागी तू काम पे भी नहीं जावा दूँ आज। अरे मु काम करवा लागी जी, झाड़ू खाड़वा लागी जी। वो अपन ने लगा रखी नहीं काम वाली भाई नौकरानी वो कहीं काम तो तू काम करती होगा। ए नहीं वो नहीं माने खाड़े फिर बाद में जी ले आई फिर माने खाड़े जो बाहर आ दो। तो नमट की तू? आओ नमट की मु तो क्या लग रहा है अपन मु सुबह की नमट रही बैठी थी। तो फिर वहाँ कहीं रोका गई थी काम करवा। झाड़ू पड़े तो मैंने निकालना यहाँ काटा कुटा हो रहे हो फिर मुँह आ गया कोमल भाई। तीन बार तेरा अपने घर में तीन बार दलवा खावे सांझे खावे दपोरिया खावे 9 बार चाय पियो वा करे काम कर तू करेगी। तो कोई बात को ना खाओ जो भाई तभी क्या कर रहे हो खावे जो कहीं खावे जो कहीं बोले जो बोल गणी छे। तो जीजी बोले काम आम तो चल काम आम तो करे कोनी वा। चल आजा। मु भी चालू बा भी दिखा जा रहा था। मु मार्केट जा रही हूं। मने भी ले चलो भला भी काम दे मार्केट में। हां चलो ना मार्केट में। हां चलो ना जे। चल चले। काय हो गयो? ये तो जा जाओ मैं ले चलो मैं ले चलो मैं ले चलो। अरे बे ये कर दे सुगन खराब। कई काम को वहाँ चाल को वो भी सामान मामा ला भाई करे ले आओ सामान। बस जीजी दुआ लागी जाओ जई पाछे लागी जी। जीजी तो नदी ला अपने ले चला बेचारा। कई की जागे नोटा में जाओ तो मुंह चालू भाई जाओ जई पाछे बढ़ेगी मुंह भी चालू। ऐसा माँ बाप मर गए अपनी छाती पे छोड़ के जरूर है। अरे काय हो गयो? काय हो गयो यार जीजी? कहीं भी जाऊँ मुंह भी चालू, शादी में जाऊँ मुंह भी चालू, पार्टी में जाऊँ मुंह भी चालू। अब मैं दो मार्केट में जा रहा या कहीं करेंगे मैं कल आ बीच में दुनिया के बीच में काम हो गयो तारो? काम करे मु काम पूरो पूरो। फिर यहाँ पाछे का लाग रही छे? काई चाहे जी तई? मन अभी सामान ले रहा ना। काई का सामान? काई करेगी तू सामान लार? छे तो सही वो कपड़ा पड़े मनमान सारा प्राणा वाई फरे नाल मैं रोन तारो दाजियानी वा गोबरा उठाओ ना यहाँ आई छे छोरो छोरा किला रही किला रखा जा रही तू। आज दीदी खर पूजा सर मुंडा की मैं भी चालू मुझ भी चालू। दीदी मैं तो गार्डन में जाऊंगा घूम स्विमिंग पूल में जाऊंगा ना अब या कहीं करेगी मैं लारा लारा। बेटा जा आबार था दंचाल घूम बागा थारा काई यहाँ किला रख घूम बागा दंचग पण अजून जी तार सासराम खूब जाजी मां तो न रोरी रिया छोरो छोरा का पाछे पड़ रही छे जाबा दवाना काम करे मु पूरो। जे किला रे जाबो जरूरी छे तारो भाई एक ही साथ में थारे लोग के लारा घूम जे थार लोग के लारा घूम जे। अगला बड़ा मारी छाती पे छोड़ गया बाड़ा गुट के डी मरन वाचो छोड़या था तो जाओ बेटा था तो घूमो। ये बात तरबूज से मुंडा की गोबर में फड़ो रो पछा रोपरी छे मु भी चालूंगो मु भी चालूंगो मैं जावा तो मु भी चालूंगो गई ना कुण काम करोगो। ये भी पड़े पड़े बस आकर दिन भर पड़े रहे के लेके कसम भी न ढूंढ रहे नाक कटाओ कि भाग जाओ कि रान कोई कोई किलारा। हां आंखें मत खाड़ो मारी अडी काय खाओगी का कल गंडी रांड खाएगी आग मार दूंगा तारे। जीवती मसाला में ले आऊं बाला गोटी खटी तारी जीजी बन गई मु चालूटी मसाला में मल रहा हूं सही। उठाएगी दिखे चला सारा गोबरी जीजी आने तो पोटा ही न कर मिल लिया। वाह उठागी बनता वाह करे चे बाबड़ी मारे सुबह से लागी रहे चे काम करबा तू खा लेगी पड़ी रहेगी तो काम ही न होता सा तो फिर अब कैसे उठाऊं? काई मत करे पानी बुआनी पुआया ना अब बार दिन में पानी जबाना लड़ा मसू बस यही लकन तम और लकन कोई ना अब बार दूं जा पटकी एक जबाना लड़ारी चे मसू बारी बाल्टी कहां रखी पानी वाली मारा माथा पे बाल्टी इन तो पटकियां बाल्टी ले रहा बाल्टी खा रे की सारी चीजें मु बताऊं मु रोऊं तो ना बेगी से का वो फोटो करी छे बस बोल भैया। अरे उठा टपी बारे बाल आकर दिन भर मार दो मां तो पाक जाओ तो सब बारा मलमल जो डोल दे तो ना तो आगे सरकार तेरा खारी चिकवातई मोबाइल ले ले मोबाइल में देख ले तार जीजी भाई जी रोले मोबाइल में। अब उठिन कैसे उठाऊं? अटी रो अटी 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 रो मारा जमारा यूं घूम रही हूं चल जा फरर और बेगी सी थाप री भी आ जा आती वाती और भी काम पड़े चाल तो कपड़ा धोना छे बाला गुट के डीन। काय था सभी काम ना हो का काय हो गयो? ये त्रिसी की करे तोड़ी के था ना अत्रिसी हां वाह एक रोटा खा ले गिर पड़ी रह गया खा दिन भर। अच्छा था और याच अरे तो काय हो गयो? रोटियां खा ली तो उन्हें 10 किलो करे तो अब भाभी जी देनी च वो भाई साहब आए था वहीं न देनी कर राजेंद्र भाई साहब ही 10 किलो वहीं देनी जा 10 किलो वहीं देनी। हाँ, ये काय होगो? अरे तो तोड़ दूंगा ना रबा दो वही बुलावा दो वही बुला रहा है जो बार वह छड़ेगी ऊपर वह खाई कहां कहीं बुलाई तने वो कोमली। हां वही छड़ा तू पेड़ पे काई। हां वह तोड़ेगी केरिया कान तोड़ेगी केरिया वही छड़ाओगे तू छड़ जाने देगा मु छड़ूं कब मत छड़े जाओगे केरिया तो उसे छड़े जाओगे बापड़ी सु दो आंबा की केरिया न टूटी तासु न टूटी सब तोड़ेगी बार। हां वो छोरी के क्यों पाछे पड़ी रहे तू? काम न करे काम न करे जे काम कर रही छ my रान तो मर गई की और मारी छाती पर छोड़ गई उठा को भाई लुगाई मरबा की बात नाल रोजो और दूसरी लुगाई लेर चल गयो हैं। अरे ये अतरीसी की मारी छाती पर छोड़ के मूंग दलबा खान। अरे तो तने अतरीसी पाली जो थारी बेटी बराबरी तो छवा तो बेटी बराबर छे तो बेटी लखन न सकाओ का तो लखन सीख तो रही छे काई लखन सीख तो रात दिन उके पाछे पड़ी रहे छे उके पाछे पड़ी रहे छे मारे बू न करे का मारे बनता भी तो कर रही छे काम। थारे मान ले छोरी होती तो फिर ऊपर से भी ऐसा ही करती का तू काय करती वो बनता न करी मारा आधो काम तो वाई करा ले चून वाह करा ले छे काम तो दोनी मलर काम कर रही छे तो काई बड़ाई होगी दोनी मलर काम कर रही छे सबसे ज्यादा मार बू कर रही छे काम। वो कर रही। अरे हाल उसकी उम्र काहे छे, सीख जाओगी बापड़ी होगी पढ़ना के लायक पढ़नाओ ना। हाल खा पढ़ना के लायक होगी वहाँ। लंगड़ो लुलियो देख लो, कोई कोई देख लो। 15 साल की उम्र में पढ़ना दूं ना तू। हां पढ़ना दे छे बाहर तो सब पढ़ना दे छे। भाग जाओगी ताकि नाक कटा देगी या। कोई न भागे ऐसी कोई ना आजो भाग जाओगी। हां अरे कन्या छे कन्या उका भाग को खा रहा छे आपणे। हां उका भाग को खा रहा छे। और मलर गीत तक भाई मलर गयो न मेलर गयो वो आए जब से तो अपना छोका धन आ गया। आ गया छोका धन। ना आया के? आ गया। आ गया। लेवगी उबे उबे बाबड़ी में खाती रहेगी रात दिन, दो रोटी भी ढंग से न खा पाते उबे। न खा पाते। न खा पाते। शेर बरियो खा लेते, छाना रो। शेर बरियो खाओगी, शेर बरियो दो रोटी में भी तारा घाटो पड़ गयो। भाई साहब सुनो ना भैया, माता 500 रुपये दे दो ना कोई। काम दे दो 500 रुपया। हमारी चपला टूट गई और मेकअप का सामान भी लाना चाहिए एक दो। मेकअप का सामान लाना चाहिए एक दो। मेकअप करेगी? हाँ। मेकअप कर कहीं बताओगी भाई तू? भाभी जी भी तो करे छे। तो भाभी जी तो करे तो घर रहे तो तू कहाँ मेकअप कर कहाँ जाओगी? मैं भी घर आई हूँ। कहीं छोड़ देख लो के नाते जाओ क्या मेकअप करके? मेकअप ना करूँ मैं भाई साहब 500 रुपया। कोई दे दो ना भाई साहब। कहाँ से घर कहाँ पैसे दे दो, दे दो पैसा ले आ जाओगी भाई साहब। कभी 1000 दे दो, कभी 500 दे दो। कहाँ चलो? सूट भी ले रहा हूँ ना, ये पुराना हो गया ये सारा ही सूट ले रहा हूँ। भी गया थोड़ा सा और दे दो ना कोई 500 रुपये, अर्जेंट काम जो मारा। अब आज देता नहीं 1000, अब फिर 500 आ गया। अर्जेंट अर्जेंट जीजी में जीजी ने ले लिया तो अर्जेंट काम चाहिए था अर्जेंट। थारो बाप चल को दूसरी लुगाई ले माँ के छाते में छोड़ गो, थार जीजी मर गई तो माँ के ऊपर छोड़ गई। जे मारी गलती से का। जब देखो जब पीछा दे दो ये दे दो, टुकड़ा यहाँ तोड़ी यहाँ नारी यहाँ खारी पीरी, तो पीछा ले कहाँ जाओगी? आप मेकअप करके खत्म कर पर जाओगी तू। काय पैसा मांग रही 500 रुपये दे दो। पीसा काय हो कौन कमल भाई? मैंने कुर्तो लानो घणो पुरानो गयो, चपला भी टूट गई मारी को है। अच्छा तो दे दो ना ताबी। कमल अब आप देता नहीं 1000 रुपया। ओहो 6 महीना पहले दिया था वो भी जीजी ने छीना लिया यहाँ से। जीजी ने छीना लिया मारे माते। दे दो ना का गए हो क्यों को? ज्यादा मत बोल मुझे, तू चबल मत कर। मां के बेचारे की चपला पुरानी होगी तो दे दो तो आप ले आओगे। ये मार गोड़े पीछे से अतार गोड़े तू दे ज्यादा बोल रही तो। का चिल्ला रहे तो बिनफो गटी मां के ऊपर। घर का तो काम हो नहीं ऐसे। कब करे तो बेचारा पूरा काम ही करे छे, हमारे साथ साथ लागे रहे हो जो। लागे रहे तो तू दे दे तार गोड़े तो। हां जीजी से देवा दे, जीजी में से मांग लीजिए। अरे काय हो गयो? चपला मांग रही, चपला चपला लो। ये फल ले मारी, फिर मु नहीं ले आऊं दूसरी ले। ये फल ले, ये फल। आज दीदी और काय करी? मेकअप का सामान लंग में मेकअप लगा कहां जाओगी तू? थारो मुंडो तो देख मेकअप करवा के लायक चिकियो। अरे जीजी काय होगी जो सब लगाओ तो तुम्हारा अपन में मेकअप की उम्र होई जब लगाओगा इसे। मार तो न लगाया और तू छानी रे, मैं तो थारा जो मार तोड़ दूं। वो का पक्ष ले रही छे तू। तोड़ दे दीदी का काम कर लेगी, वो कत्ते भी काम न करवा दे। बेटा नहीं से बगाड़ दूं क करे तो छे काम कुतनो कराओ तो छे कराओ तो बेटी ऐसे बगाड़ बागला छे क आया बेटा पूजा कर दे, आया बेटा देखी। अगर छाना रो दीजिए, छाना रो वो छोरा का दबार के मारे। हां आज दीदी ज्यादा सबल में लाके बड़ा हो गया। तुम्हारे चपला तो मांगे और सूट ही तो मांगे, तो मैं बोल रही। अरे बाप के नेचर ले दे दे। चपला फरेगी बाबड़ी चपला और टायर की चपला पड़ी वहीं फल ना घर घर में तो। और कहां कहां शादी ब्याह में थोड़ी जा रही छे जे चप्पल और कपड़ा धोआऊं तो ये बारी। कोई बात कोई ना, पीसा न देना हो तो मत दो, वैसे मैं किस्मत होगी जान चल जाऊं तो। हां चल जाओगी, कोई कोई देख लियोगो जिगला रा भाग जाओगी। जिसे बाप ने करी से तू कर लेगी, पाल पोस रात्रि बड़ी करी छे जिसे बाप कर रहे तो जिसे तू करेगी ना, तेरा बाप ने करी से तो करेगी तू। आ क्या की रात फोन चलाओ छे तू, कोई कोई देख लियोगो जिगला रा भाग जाजे। अब बातें करती रह दीदी वीडियो कॉल पे। किसी करके वीडियो कॉल काई गो जियो। अब 12 खड़ देख जे तो तारा टांगड़ा न काट दूं। हां छाना जीजी तो बार थोड़े से काय खता रेऊ छो। तू छानी रे इकी इकी पक्ष लेगी तू भाग रे। तो काय गलत छे कोनो छोरी के पक्ष तो लेना पड़ेगा। मैं छोड़े हम तारा फिर मैं काय में छोड़ रहा हूं, काय में छोड़ रहा हूं तो एक ज्यादा पक्ष मत ले। बगा रही चाहिए, बगा रही। हां बगाओ मैं ते। हां तू ये बगा रही छे सबसे ज्यादा लारा नाते। तू काय बगा रही छू? तू ही बगा रही छे, तू सा दे रही छे। कैसे दे रही छू मैं ते? मैं तो कह छू कि पक्ष ले चल ले जीजी ले मु खा लू कोमल भाई बुआरो ले मु गोबर कर लू ले मु फलानी कर लू। आज तो सुबह से करे भी तो छे का हुआ बेचारी। करे भी तो काय करे छे, खा खा चूत रो रही छे। खा लेगी रामबाग नीचे 400 होगी, खा लेगी रामबाग नीचे 400 होगी। जीजी आपकी मोटरसाइकिल पे यही आवे। ध्यान तो सही को डीलड़ो डीलड़ो मान रियो हैं और तू की पक्ष ले आ की ले रहेगी। अरे तो काय गयो तो खाबा में भी टोका का बोला। खाबा में भी तो अतरो खाओ सके जी, खाबा में भी टोकेगा। बोलता सीत्री बोलता। काय मांगे तो कोण लाली लिपस्टिक जो मांगी ता। मैं ते कुंवारियानी। बैठो साहब बैठो। हाँ जी साहब। अरे काय कशा लड़ रहे था सारा ही? काय ना जी, राम राम जी। राम राम जी, राम राम। कशा लड़ रहे था? का लड़ रहा भाई जी, मैं का लड़ रहा? कशा बस बस लाग रही छोरी से। ये जा को ना इसे 500 रुपया मांग रही। अरे तो थोड़ी धीरे बोले ना, बाहर ना आवाज जा रही है थारी। ओ बात है आवाज जा रही है। कौन से भाई साहब? कोई मेहमान के सामने थोड़ा देखबू तो करे ना। कौन से जी ये? कौन से? हां छे तो मने की। राम राम जी। राम राम साहब, राम राम। मु बैंक सु आई छू। बैंक सु? हाँ। मन कोई लोन वोन न लेनो? लोन न अरे जी। लोन के लिए ना आया हुआ है। तो वो वहाँ पूछ रहा था कि कोमल नाम की छोरी कहाँ रचे, था घर में छे। मैंने कहा यार माँ के पास है कोमल तो। कोमल तो यहाँ खड़ी माँ। हाँ, यहाँ छे हाँ, कोमल। आपको नाम छे कोमल? हाँ। अच्छा अच्छा। उषा काई न करो ना भाई साहब, उषा तो सीधी सादी छे माँ। काई भी कोई नहीं कमाते। असी कोई बात को ना भाभी जी, पहले तो मैं पूछ लू ना जी की सही सही जानकारी दो। हाँ। फिर मैं बताऊंगा भाई मैं कशा आयो था का गणना। हाँ पूछो ना। 2004 में एक लेडीज आई थी गीसी नाम सु। गीसी तो एक जीजी को नाम छो। अच्छा यहाँ की मम्मी छे का? हाँ यहाँ की मम्मी छी। और इको नाम काई छे? इको नाम कोमल। कोमल। हाँ। अच्छा तारा पापा को काई नाम छे? मोतीलाल जी। अच्छा। हाँ। तुम्हारी बात सुनो, 2004 की बात छे। 2004। हाँ 2004 में इकी मम्मी आई थी गीसी नाम सु, तो वह कहीं से एफडी करा रही थी 5 लाख रुपए की माँ का बैंक में। एफडी? एफडी 5 लाख रुपए की एफडी का नाम। अब यह हो गया 18 साल की। हाँ। तो इन्हें वो 5 लाख का 12 लाख रुपए में लगा। 12 लाख। हाँ। Oh, no. जब भी हमारी दोरानी गोड़े बजंटिया कणकतिया पायजेब सब चीजा ची टोकरिया ची गुट्टिया ची जब भी नमले जी भाई का नाव करा दी थी जो ना। का तो सही रहा था। हाँ। अटे अरे अटिया बेटा अटिया अटे अरे उठी सड़क रे उठी उठी बाटी से क्या पाँव दूब ला गया होगा मार दो छोरी का। यहाँ भर दे बेटा, यहाँ भर दे। ले इस माँ को। अच्छा। आई एक छोरी छे बड़े लाड़की। एक छोरी तुम्हारी लाड़की। देखो जानकारी सही सही दे देगा तो पैसा इकता ही दे देगा माँ, पैसा इकता ही मिलेगा। देखो जी जानकारी सही सही। चलूंगा ना, मु जाऊंगा। ठीक है नाम से जी एफडी का नाम ही मिलेगी साहब, और दूसरा का नहीं दे सका माँ। मारता ही दे दीजिए ना। हाँ तक दे देंगे। तू काय करेगी बेटा, गम न जाओगा का तारा घोड़ से। तो एक काम कर जो मार तो यही माई बाप से दोनों यहाँ का ही दे दीजिए ता तो। ता कर देगा तो दे देंगे, मारे कोई परेशानी को ना, ताना साइन करनी पड़ेगा। ये तो अनपढ़ जाऊंगोटो लगाओगी। स्कूल में पढ़ाई करिए था ना। अजी 2-3 घंटा वहाँ स्कूल में बैठी रे भूखी तो साहब आवड़ी माई छोरी मार तो काळजास न छुट्टी जी मन तो न खनाई जी भाई। घणो लाड करो जी भाई। ना ना मार लाड की छोरी जी एक ही छोरी जी मार दो। अच्छा। आगे जी। हाँ बेटा अच्छा न रे बाटी से क्या ऐसा स्कूल अकेली खनाती और छोरो तो बड़ो जी मारे पढ़ना दियो जो मन, अबे तो छोटी सी की मारो गोडरी च। घणो लाड करे जी भाई साहब यार। अच्छा। वहाँ झाड़ू खाड़ती रहे ना कत्ते ही मना न करे, अतनो लाड करे छे। भले ही पे केरे का पेड़ पर चढ़ा दे केरिया तुड़वाओ जो। अच्छा वहाँ। हाँ, पर मनाई न करे अतनो लाड करे छे यार। अजी तक काई बड़ाई कर रहा छे कि मारी बड़ाई कर रहा छे? थारी बड़ाई करूंगा कि मैं मरनो छे, रोटियां खानी छे मैं पेड़ पर चढ़ा काई मारूंगा। अरे रे थारी बड़ाई करू छु मु तो क्यों जी भाई से बड़ाई करी के मने? बड़ाई तो न करी। ता तो देखो मार छोरी छे यार, ता तो चेक में ही दियो। ठीक जब यार खा खा गमा दे। नहीं ना भाई साहब तो यही दे मत दीजिए चेक। कपड़ा लत्ता लाऊं ही। अच्छा ना रू। चल रे। ता तो यही दे कोमल भाई दे दीजिए पैसा। गरीब बोल रही है। दे देगी आधा सही दे देगी। नहीं वो खुद ही ले लगा था तो मत लीजिए। हां कड़ी खराब तुम्हारी सासू यहाँ पर। हाँ जान करो जाने जे। हाँ अगर आप काम कराओ तो पूरा बाड़ा को ज्यादा ही बोल रही थोड़ी। बर्तन में जाओ झाड़ू खड़ाओ पूरा काम कराओ जी, यहाँ से घणी बरी रहो जो। नजी भाभी जैसी बात तो को नजी भाई देखो कतरो लाड कर रिया छे, फटाफाई नखन आई छोरी बापड़ी अजी यही लड़ता होगा ता ता ननद लागे छे नहीं का। हां या को जाय छे या ताने नसो आवे या गणी लड़ाई गणी गणी लड़ाई जरूर है बापड़ी से। लड़ा ता तो कोमल भाई ने दीजिए पैसा। ठीक है छानी दे पैसा को नाम आता है तो भाग रहा की नांदरी ला रही है भीतर जा सो जा मुखाए में सो। हाँ ये दीजो मैं दोनी माँ बेटे आ जाऊंगा। ठीक है ठीक है। हाँ ठीक है ना मु चलूं थाल ला एक तो खटी खटी गमा दे। खाजी भाई साहब आधार कार्ड ले आजो इनको। आधार कार्ड तो बना रखियो तुमने। हाँ ये बात बताओ काय ले रहा हूँ कट्टो के थैलो। ऐसी करियो। हाँ मैं चेक दे दूँ जो बैंक में लगा दीजिए सीधा क्या करेंगा चेक बना देंगे माँ खाए को। अच्छा कैश न मिला बीमा का पैसा तो चेक द्वारा ही मिलेगा। चेक काहे देगा ये? अरे चेक देगा जो फिर बैंक में लगाओगा ना फिर इका खाता में पैसा आओगा। अच्छा इका खाता में आओगा। ये सब समझे जे भाई साहब। कैश न देगा मैं? कैश न दे साहब। भाई बता कोमल की का नाम बनाऊं चेक। अब देखो मन तुम्हारा माई बाप देखा कोई ना, ए माई मम्मी तो मर गई, पापा और के साथ चल गया। अब मैंने तो देखा भी कोई ना माए बाप कसा रहो कसा ना रहो, बस यहाँ तक ही देखे जो मैंने। अच्छा। My तो तारा my बाप छे बेटा। माए बाप भी मानू छू और रहनो भी मना के यहाँ के लारा ही छे। तो यहाँ तक ही दो बस। हाँ तो ठीक है, चलो लड़की को देखो मन सोच बढ़िया है बेचारी की, और उन्हें कही दी का मारा भाई देखते ही मिल जाओगा भाई साहब। 10-15 दिन तो लगेगा। 10-15 दिन? 12 लाख रुपया को सवाल छे। 8-15 दिन में तो दे देगा ना। हाँ 8-15 दिन में तारा हाथ में गड्डी आ जाओगी यूं। आप पर खाता में आ जाएगा भी खड़ा तो था का हिसाब से ना, खाता में ना नगद ले रहा ना मन तो। आज था का हिसाब से खड़ा। तो सोमवार के दिन 11 बजे हम बैंक में आ जाजो, आधार कार्ड ले आजो। ठीक है, ठीक है ना, तो वो जाओ था को काम। मारो भी लाऊंगा आधार कार्ड। ना ना जिको नाम छे ना वो कोई लानी पड़ेगो। अच्छा है ना, ठीक है चालू जो फिर मु। ठीक है ना, टाइम पे आ जाजो फिर। हां आराम है ना, ठीक है साहब। ठीक है मजा में जाजो, ठीक साहब। बाल बच्चा के माथे हाथ भेजो भाई साहब। ठीक साहब। ठीक है जीजी, वो बेचना गोबर कर दो, कुछ साफ कर आऊं तुम। अरे यहां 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 बेटा, यहां तू तो यहां बैठ, यहां बैठ। मैंने कान का गलती कर न करी, यहां बैठ तू तो। रबा तो बेटा कर लेगी या करेगी काम, या भूखी खाना लाया चा तारी भाभी करेगी। मैंने कान का भेज रहा जगह न भेज रही, मारे गोडे रखाऊं बेटा। कोमल मत घणी बड़ी गलती होगी जो मुझ तई छे ना अपनी बेटी न समझ पाई। हाँ जीजी पैसा आता ही के आगो नहीं लो न बेटा, बोले मु पैसा भी न लू लो माया को पैसा को 12 लाख की सुन तई के बेटा, वो 12 लाख बोले मु का ब्याह में लगा दी, 1 रुपये भी खर्च न करूं। तो का पैसा पर करेंगे क्या बता करेंगे या कन्या छे बेटा, मन ते घणो सार खूब दुख दियो छे, अब न दूं मु थई दू। जीजी पहले सोच रही कि दूसरा की छोरी ऐसी अपनी छोरी होती, अगर थारे छोरी होती तो फिर बेटा ऐसा थोड़ी करती मु, मारी सगी औलाद होती। अरे अपनी हो या पराई हो, पराई की भी लाऊंगा ना बेटी तो वो भी अपनो भाग्य लेके आओ छे। सही यूं कोने कि भाई अपन खुआ जा वाह की किस्मत को खाओ छे, किस्मत को खा रही छे। बेटा मन माफ कर दे। कोई बात कोई ना जीजी, ताना डांटेगा तो कुन डांटेगा फिर मने। घणी बड़ी गलती होगी कोई बात कोई ना, बात मैं रोटी खाती रही जब भी कुण सोची मुतारता है। कोई बात कोई ना, अबर बेटी जो तभी तो डांट रहा था फिर काई में डांटता छे। अब मुझे ना खदी भी तो सब काम न कराऊं, कभी भी न कराऊं तो सब काम कदी भी ये दो ही जना ही करेगा मारा काम, तू न करेगी बेटा मारा करता भी काम। लक्ष्मी जी तुम्हारा घर की तार किस्मत को कर देख, मरता मरता भी तारी माई मरे बाद भी तारा पाँव बांध गई और मन तो काई न करो री कोमल तार कान हाँ पीसो सी चीज का तो लोग बना दे चे या फिर आके खोल दे चे, आज मरे यहाँ क्या खोल दी, जैसे मना करे ना ऐसा ता मत कर जो। दूसरा की बेटी चे या अपनी बेटी चे या भी तो अपनी बेटी चे, या मन न सोची ता तो सोच जो था कताय सलाह देवा कारण माने या कॉमेडी बनाई चे सब नहीं, जैसे मना करी ना ऐसा था मत कर जो, था भी अपनी बेटी समझो या कताई ये बेटी चे लक्ष्मिया चे घर की, ठीक चे ना। राम राम। खरबूजा सही मुंडा के तू एक्शन फोकटी गोबर में तू गार्डन वाला तो नहीं आ रही है ना। अरे ये एक पड़े पड़े मारी छाती पर मूंग दल रहा कहीं नहीं तो कहीं कहाँ जाओगी बच्ची। चपला टूट गई जी, चपला ले रहा हूँ, सूट भी ले रहा हूँ। हमारी पुरानी पड़ी जी फिर लाना चपला ना। वो यार मेकअप तो देख, मेकअप कर लायक चिकी हो। अरे दीदी नु तो छोड़ के नहीं लाग रही। आगे बोल रहे अरे बाप के नेशन लेव दे दे पीसा बादे चपला मारी फाड़ लेके आल तो चपला ताई गणित गत जे बाप ने करी शायद तू कर लेगी नाक कटावा काने का इतनी बड़ी पैदा करी चलो पैदा करेगी। आ क्या फूट रही है चलना छोरो देख पकड़ पैसा दाव भली रोटियां भी ना देगा दूंगा तो रोटियां। अच्छा रोटी दे के साथ करती के मोशन ना करती था भी मत कर जो जैसे मैंने मार छोरी के साथ। अरे बोल तो नहीं, अरे पीछे की कहीं की।